नमस्कार, प्रणाम। हम हैं आरपी घायल और आप देख रहे हैं अपना चैनल टैलेंट कोना। आज की बतकही में हमारे साथ टैलेंट कोना के स्टूडियो में मौजूद हैं भोजपुरी के कवि उद्गम चौधरी मगन जी। तो हम मगन जी से चाहेंगे कि कोई हास्य व्यंग की कविताएं प्रस्तुत करें। ठीक, टैलेंट कोना के दर्शकों के लिए। ठीक। देखिए, हम टैलेंट कोना के भाई लोगों के समर्पित एगो कविता हास्य व्यंग कर परोसतनी। स्वागत बा। जौन के नाम हो स्वच्छ भारत स्वस्थ भारत। ये कविता त्रिवेणी के मेला पर आधारित बा। जौन नहान लगे वाला नहान लगेला, यही पर आधारित, जहाँ लोग नहाए जाए। हाँ। ठीक। तो का सब चाँद पानी छोड़ी झमेला, का सब चाँद पानी छोड़ी झमेला, चली घूमी आई त्रिवेणी के मेला। इहवा नहाइला रोग दोष भागे, इहवा नहाइला रोग दोष भागे, अब माघ के अमावस्या के मेला ही लागे। उत्तर से दक्षिण के पुल बाटे भारी, उत्तर से दक्षिण के पुल बाटे भारी, मनई त का भइल पार करे गाड़ी। आय आधा बिहार त आधा नेपाल बा, अगर बगल मुझ कहीं बांस भरी खाल बा। आ पुलवा पर पुलिस के पहरा बा भारी, तबो तो चोर चाहे बाड़े शिकारी। सही बात है। बिहार सरकार अपने बिहार में पहरा करेले, आ नेपाल सरकार अपने नेपाल में पहरा करेले। तो पुलवा पर पुलिस के पहरा बा भारी, तबो तो चोर चाहे बाड़े शिकारी। आ का कहीं मनई के बिगड़ल विचार के, देखे के मिलल उ कही ललकार के। दिन भर बीते रात अधियाला, दिन भर बीते रात अधियाला, तबे से चारों ओर छिलबिल हो जाला, तबे से चारों ओर छिलबिल हो जाला। एहू पार घाट बा, घाट ओहू पार बा, एहू पार घाट बा, घाट ओहू पार बा। बाकी चले के डगर भइल दुश्वार बा, चले के डगर भइल दुश्वार बा। गोइल अजोरे गोइल अन्हारे डुबकी लगावल, आ 12 अजोर त मुँह बिचकावल। आ देखली त ये भाई हमहू घिनैली, ढेर लोग कहल तबो ना नहैली, ढेर लोग कहल तबो ना नहैली। मन में नहैला के लालसा बुझाई, मन में नहैला के लालसा बुझाई। बाकी पनियों में कहीं कहीं रहे उतराई, पनियों में कहीं कहीं रहे उतराई। तो भेड़िया धसान मनई बौराई, भेड़िया धसान मनई बौराई, आ कहाँ त्रिवेणी बा कहाँ नहाई। देखी, कविता में मेला त्रिवेणी मिसाल बा, कविता में मेला त्रिवेणी मिसाल बा। बाकी यहाँ तो मनई के यह बुझाल बा। हमने के आज अथरहा के एगो गंडक नदी के किनारे स्थित गांव पर पहुँचल बाणी, आ एक कविता के जैसे परोसत बाणी। बाकी ये गंडक नदी पर भी यह देखा जाला कि पहले नदी के दशा का रहे, आज का हो गई कि मनई आज एमा स्नान कैले से इनकार करता। कुछ तो बात तब कविता में मेला त्रिवेणी मिसाल बा, ये हुआ तो मनई के यह कुछ हाल बा। कचरा कनई नदिये में जाता, मर गई पशु तो वही में फेंकाता। आ पनिये से बाटे सबके भलाई, तो काहे न बड़की बीमारी घरे आई, काहे न बड़की बीमारी घरे आई। भेड़िया धसान मनई बौराई, भेड़िया धसान आनी देखा देखी। भेड़िया धसान मनई बौराई, आ कहाँ त्रिवेणी बा कहवा नहाई। यानी कि दूसरे जगह लोग ना। त्रिवेणी जी लोग घर से कह के जाला कि त्रिवेणी जी स्नान करे जातनी, बाकी भैंसा लोटन पुलवा पर स्नान करके घरे चले। तो भेड़िया धसान मनई बौराई, कहाँ त्रिवेणी बा कहवा नहाई। आ पूर्वज में जहाँ भैंसा लुटैले वही जब गोपी भुआल नहैले। हमारे समय दू जने गए लोग गोपी आ भुआल, कहते रह गए कि त्रिवेणी जी ना है आगे बा। बाकी कहलो 2 वर्ष सब केहू ते जना नहाता, वही जना नहाई लोग भैंसा लोटन। तो पूर्वज में जहाँ भैंसा लौटैले वही जब गोपी भुआल नहैले, आ वहू नहैला भइल झमेला। एक जगह ना कई जगह ये खेला, एक जगह ना कई जगह ये खेला। 13 जने गई रहली टेम्पू से भाई, वही में रहली बनवारी के माई। आ धो देली गठरी लगली नहाए, तो कांखे दबा के लागल एगो जाए, कांखे दबा के लागल एगो जाए। तो देखली तो दौड़ के धैली बकोटा, तौले धोली दबा के ककोचा। आ मरली तमाचा तो भाई हमार छूटल, आगे के 3 दांत ओहू के टूटल, आगे के 3 दांत ओहू के टूटल। फाट गई नरखा भोर रेली रेला, फाट गई नरखा भोर रेली रेला। सार हमार धोले सोकर फफेला। तो बोढ़ल बखेड़ा तो पुलिस एगो आइल, हमहू बनैली उहो बनाई। चौकी पर पूछले गठरी तोहार हो, चौकी पर पूछले गठरी तोहार हो। तो हमरा से पहले उ कहलस हमार हो, हमरा से पहले उ कहलस हमार हो। हम कहली का रे लाज तोरा ना बा, चोल बताऊ ने गठरी में का हो का बा।
वो हता चल बताओ गठरी में का बा हम कहली कारे लाज तोरा ना बा चल बताऊ न गठरी में का बा तो पूछली त लागल भखौती भाग के तोले सिपहिया जमा दे रस लाख के आ हमरा से पूछले बता देनी भौजी के रहल गठरिया हमरा से पूछले बता देनी भौजी लुगा झूला भूजा बायौरी का नौजी आईली त दिहली ना बाटे बकाया 150 रुपया बा देहब किराया 150 रुपया बा देहब किराया तो छोड़ लड़ा था से डांट के सिपहिया इहे न नोचे नोचे न सोने के चिरैया इहे न नोचे न सोने के चिरैया दूसर तो देखे तो देखते डरेला आ सांझ बागी खेत के रून्हन में चरेला सांझ बागी खेत के रून्हन में चरेला तो यहाँ से पूर्व त्रिवेणी स्थान बा यहाँ से पूर्व त्रिवेणी स्थान बा 3 नदी मिलल बा एगो परमान बा जटाशंकरी पशुपत गंगा सोनभद्र नाम बा जटाशंकरी पशुपत गंगा सोनभद्र नाम बा आ जाने दे ओकर ओही जा नहान बा जाने दे ओकर ओही जा नहान बा का कहीं चोरवन के छुट्टी चोरावल ओहू जा रहे एगो पीट के सुतावल ओहू जा रहे एगो पीट के सुतावल तो कोस भर पूर्व वाल्मीकि स्थान बा आ लवकुश के खेले के खूब मैदान बा कोस भर पूर्व वाल्मीकि स्थान बा लवकुश के खेले के खूब मैदान बा सीता के सिलवट जे पर पिसली मसाला बाबा के बैठे के टीला बुझाला पूजा के कोई आसन लगावल आ चेलन के अपने विद्या पढ़ावल बांधे के घोड़ा गाड़ल बखूटा चली न देखिया एगो समूचा चली न देखिया एगो समूचा सीता पताल बा सोनभद्र कगरी सीता पताल बा सोनभद्र कगरी गेटवे पर बिका ताटे दारू और मछली गेटवे पर बिका ताटे दारू और मछली तो जहाँ ब्रह्मज्ञानी के आश्रम वाला उकल जहाँ ब्रह्मज्ञानी के आश्रम वाला उकल ये भाई वहू जा दारू वो पहुँचल ये भाई वहू जा दारू वो पहुँचल तो यही तरह मनई नशा में डूबी तो उन्नत के काम कोनो का ओकरा सूझी उन्नत के काम कोनो का ओकरा सूझी छोड़ दे दारू झाड़ू उठाई चारू ओर अपने करी सफाई गंगा माई मैली भैली निर्मल बनाई बेटी पढ़ाई बेटी बचाई काहे ना होई देश के भलाई काहे ना होई देश के भलाई काहे ना होई देश के भलाई हम अपने टैलेंट कोना के भाई लोगन के ई कविता पर सुनी आ देखी सब एगो बात हम कहे चाहब कि अगर एक कविता में कोनो बात के सुझाव मिले तो हमारे मोबाइल नंबर पर 817496 4581 पर फोन करके कोनो सुझाव रूंगा दे सकिले ठीक रही ना।